ये एक समय के बात हरे, एक ठन सुनसान जंगल के बीच मा एक रहस्यमयी गांव रहीस, जेकर नाम चिदम्बरा रहीस। इन्हां के लोगन मन के कहना रहीस कि इन्हां रात के समय में अजीब-अजीब ढंग के घटना होथे। गांव के लोगन मन अक्सर रात के समय में घर से बाहर निकले बर डरथे, काबर कि ओमन ला विश्वास रहिस कि रात के समय में भूत या आत्मा बाहर में घूमथे। गांव के बीचों बीच मा बहुत पुराना पेड़ रहिस। गांव के लोगन मन के कहना रहिस कि ओ पेड़ एक जादुई पेड़ हरे। किथे कि ओ पेड़ के नीचे खड़े होए ले कोई भी अपन रहस्य के पता लगा सकत हे। एक दिन ओ गांव मा एक साहसी आदमी सुधीर आइस। ओह गांव वाला मन से सुने रिहिस कि ये गांव मा अद्भुत चीज होथे। फेर ओह ये सच्ची घटना ला जाने खातिर निर्णय लिस। सुधीर हा रात कन ओ पेड़ के नीचे बैठे के सोचिस। अब जैसे ही रात के अंधियार होइस, ओहा अपन आंखी ला बंद करके अपन मन में सवाल करिस। फेर अचानक से ओकर सामने मा एक हल्का से रोशनी हा दिखाई देला लगिस। ओमा ओला एक डोकरी के छइयां दिखाई देला लगिस। ओ डोकरी हा कहिस कि मेहा ये गांव के रक्षा करइया हरंव। तेहा हिम्मत देखाय हस, तेकर सती तोला ये बताए बर आय हंव। डोकरी हा बतिस कि ये गांव मा कोई भूत वूत नइ हे, बल्कि गांव के लोगन मन ला आत्मा हा बुरा काम करे बर रोके के काम करथे। सुधीर अब समझ गे कि डर सिर्फ हमर मन के खेल हरे। ओहा गांव के लोगन मन ला समझाइस कि अपन मन के डर ला भगा देवय अउ अपन जिंदगी ला नवा सोच के साथ शुरुआत करे। गांव के लोगन मन सुधीर के बात ला सुन के प्रेरित हो गे। धीरे-धीरे अब चिदम्बरा गांव मा बदलाव आला लगिस। लोगन मन अब एक दूसर के मदद करे बर लगिस। ऐसे सुधीर हा देखाइस कि सच्चाई अउ साहस के साथ कोई भी रहस्य के पर्दाफाश करे जा सकत हे।